दरिया था ही खसिंदा दिलो उन जो नाहे असां खां सिवा भर झलो। मुझो दरिया था ही खसिंदा दिलो उन जो नाहे असां खां सिवा भर झलो। सिंध वारा उथो खसिंदा दिलो उन जो नाहे असां खां सिवा भर झलो। विदा बेला बनियूं सभु बयाबान थी ई चरागाह सावा बि वीरान थी। विदा बेला बनियूं सभु बयाबान थी ई चरागाह सावा बि वीरान थी। पाठ के सी रहूं केनाल समूरा धरती पे धाड़ो दरिया पे धाड़ो केनाल समूरा हिन पानी खातर सिंध वारो उथो सिंध वारो उथो अॼु कयो हौसलो। सिंध वारो उथो अॼु कयो हौसलो। मुझो दरिया था ही खसिंदा दिलो उन जो नाहे असां खां सिवा भर झलो। असांखे ख़तावार थियूं पंहिंजी तारीख़ जा बि गुनहगार थियूं। उन खां अॻु जो असांखे ख़तावार थियूं पंहिंजी तारीख़ जा बि गुनहगार थियूं। पंहिंजा दरिया विकिणी हाणे सिंधूअ ते लामारा आहिनि। छह केनाल अॾण वारनि जा अंदर केॾा कारा आहिनि। मारिया कोह उन्हनि खे मारिन ही बि त कंहिंजा प्यारा आहिनि। कंहिंजे चेहरे जा चंडा आहिनि कंहिंजी अख जा तारा आहिनि। विसरी वेड़ूं सभु विञाऊं लारनि सां लां थी लाऊं विच सीर में आया केॾा डोर किनारा आहिनि। ही जंग सिर्फ़ वकीलनि जी न आहे ही जंग सिंधियुनि जी बि आहे। असांजो गैस हलियो वियो तव्हांजी ख़ामोशी जे करे। असां खां असांजा हक़ खचा विया। असां खां पेट्रोल वियो असांजो कोयलो वियो पोइ बि असां चुप रहियासीं। इहा असांजी ख़ामोशी जो सबबु आहे। इहो ई मौक़ो अथव पंहिंजा हक़ वठणु सिखो ख़ामोश न थियो। पंहिंजी औरतुनि खे कढो। जेकॾहिं तव्हां नथा निकिरी सघो त सिंधियाणी औरतुनि खे कढो। तव्हां 3000 जे करे पंहिंजी औरतुनि खे धिका त खाराए सघो था पर पंहिंजे हक़ वठण लाइ हिते नथा आणे सघो। राणा सनाउल्लाह चए थो पियो त असां जुतियूं खणी भॼी वेंदासीं। तोखे ख़बर हुजे सिंधी असां जाॻिया आहियूं असां पंहिंजा हक़ वठंदासीं। तूं चओ न लुछां तूं चओ न पुछां पर तोखां हिकिड़ी ॻाल्हि पुछां तूं कंहिंखे ख़ामोश कंदे ऐलान हज़ारे मान रुगो। ही दौर अयाद गुज़रणो आहे ऐं पंहिंजो वारो वरणो आहे को 12 नेट त भरणो आहे इम्कान हज़ारे मान रुगो। वारो उथो अॼु कयो हौसलो। मुझो दरिया था ही खसिंदा दिलो उन जो नाहे असां खां सिवा भर झलो। असांखे ख़तावार थियूं पंहिंजी तारीख़ जा बि गुनाह
अॼु कयो हौसलो जो दरियाउ थाही खसंदा दिलो न जो नाहे असां खां सिवा भरजलो समूरा सिंधु ते धाड़ो सिंधु ते धाड़ो सिंधु ते धाड़ो सिंधु ते धाड़ो लानत तोते सिंध दुश्मन के नालन खिलाफ पूरी सिंध सरापा एहतजाज बनल बबरो बाईपास ते पूरी सिंध खां जेके काफ़िलान उन्हनि जो अचण वारो सिलसिलो जारी आहे औरतूं मासूम ॿार तोड़े पीर सां वॾी तादाद में मौजूद आहिनि। इन सां गॾु जेके माज़ूर आहिनि उहे बि हिते पंहिंजी सिंधु दरिया सां पंहिंजी धरती सां तोड़े पंहिंजे वकील भाइरनि सां यकजहती जो इज़हार करण लाइ हिते माज़ूर बि पहुतल आहिनि। असां सां मौजूदु आहे हिते उन सां ॻाल्हि ॿोल कंदासीं त हू छा पियो चवे ऐं उन्हनि खे कहिड़ो जज़्बो हिते वठी अचण ते मजबूर कयो आहे। भाईजान छा नालो आहे ऐं छा चवंदो? साईं मुंहिंजो नालो अबरार अली जतोई सदर सिंध सभा यूनिट बबल साईं असांजो इहो ई मुतालबो आहे वफ़ाक़ खां ऐं जेकी गैर क़ानूनी कैनाल ठाहिया वञनि था उन्हनि खे असां रद्द था कयूं ऐं इहो ई मुतालबो था कयूं त हिननि जो फौरी नोटिस वठी ऐं इहो बिल कैंसिल कराइजे। अच्छा अॻमी पाणी जी शदीद खोट आहे मथां ई कैनाल अॾिया पिया वञनि आमिर वड़ाई जे हिन कदम खे या ओवरऑल पूरी सिंध सरापा एहतजाज बनल आहे उनखे कीअं पिया ॾिसो? जी साईं असां 7 ॾींहंनि खां मां हिते आहियां ऐं अॼु मुंहिंजो नंढड़ो आयो आहे चए थो बाबा साईं हलो त घर हलूं। मां चयो बाबा साईं जेसि ताईं दरिया जी आज़ादी न थींदी तेसि ताईं घर असांखे वञणु जुगाए नथो। अॼु ई मुंहिंजो नंढड़ो आयो आहे चए थो बाबा साईं हलूं घर। मां त चवां त जेसि ताईं दरिया ते धाड़ो नामंज़ूर जा नारा लॻंदा रहंदा तेसि ताईं असां हिते मौजूदु हूंदासीं। जी तव्हां हिन नौजवान जे जज़्बे खे ॾिठो हिन जूं ॻाल्हियूं ॿुधण जो चवणु आहे त हू 7 ॾींहंनि खां हिन बबलो बाईपास ते धरणे में शरीक आहे। जेसीं ताईं हिन तकरारी कैनालनि वटि मनसूबो रद्द नथो कयो वञे तेसीं ताईं हू हिन धरणे तां न उथंदो। एतिरे हद जो हिन जो मासूम ॿार बि आयो आहे जेको चवेसि थो पियो त बाबा घर हल पर हिन जो चवणु आहे जेसीं ताईं हीअ कैनालनि वारी रिथा ख़तमु न थींदी तेसि ताईं हिन धरणे में उहो मौजूदु रहंदो। इन क़िस्म जो हिते बबलो बाईपास में जज़्बो आहे। सभु मुतहदनि शदीद गर्मी बावजूद नौजवान पीर सन औरतूं मासूम ॿार तोड़े ही माज़ूर पंहिंजी धरती जे लाइ पंहिंजी धरती जी बका जे लाइ पंहिंजी सिंधु जी मालकी जे लाइ हिते मौजूदु आहिनि। बंद लोड़ियूं खपे थो उहो बलबलो हा उहो बलबलो। वॾे खां वॾी ख़ुशी इहा थी आहे त सभई मज़हबी हुजनि सियासी हुजनि यानी उहे हिकिड़ी प्लेटफॉर्म ते अची चुका आहिनि। इन खां वधीक मां सम्झां थो त ॿी अञा का फतेह न आहे। गैरत सिंध जी पासबां सिंधड़ी मोजी जी जल अमा ज़िंदगी तोता घोरे छॾियां ज़िंदगी तोता घोरे छॾियां। मुंहिंजो दरियाउ थाही खसंदा दिलो उन जो नाहे असां खां सिवा भरजलो। मुंहिंजो दरियाउ थाही खसंदा दिलो उन जो नाहे असां खां सिवा भरजलो। सिंध वारा उथो सिंध वारा उथो अॼु कयो हौसलो सिंध वारो उथो अॼु कयो हौसलो। मुंहिंजो दरियाउ थाही खसंदा दिलो उन जो नाहे असां खां सिवा भरजलो। के सी रहूं यरक जे को